संगवारी हो, अब मोर पारी जाए के, देखथन संगवारी हो, खपला उपला झन जाबो। ओ कांटा वाटा गड़ गे संगवारी हो एती बर। ओ गलत सीन हो गे, ओ गलत जगह में कांटा गल गे। खपला गे मोर गोड़ ह। त जय जोहार संगवारी हो, अब जय मोहला फिर से स्वागत करथन हमर ए यूट्यूब चैनल में। त संगवारी हो, मोर नाम है मनीष अउ आप मन देखत हव हमर सीजी ब्लॉग यूट्यूब चैनल। त संगवारी हो, आज 23 अक्टूबर यानी आज छोटे दीपावली। त संगवारी हो, अब जय मोहला छोटे दीपावली के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। संगवारी हो, ए हमर भैया हरे। त जय जोहार संगवारी हो, मोर नाम है रोशन अउ आप मन देखत हव हमर सीजी ब्लॉग यूट्यूब चैनल। संगवारी हो, ए हरे हमर दूसरा ब्लॉग अउ उम्मीद करथन कि हमर दूसरा ब्लॉग भी आप मन ला जरूर अच्छा लगही। त संगवारी हो, आज हमन दिखाने वाला हन हमर गांव के पास एक बांधा, या हमर गांव से, धाराशिव गांव से हमर 3 किलोमीटर के दूर में है एक बांधा। वो बांधा ला हमन आप मन ला दिखाबो। त संगवारी हो, वीडियो में लास्ट तक बने रहिहा। अगर आप मन ला हमर वीडियो पसंद ही त वीडियो ला लाइक, शेयर अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहा। त चला मिलथन हमर बांधा में। संगवारी हो, हमन अभी आधा रास्ता पहुंच गए हमन, अउ एती बर रास्ता बहुत खराब हवय। त चलो संगवारी हो, वीडियो में बने रहिहा। लगभग हमन पहुंच गए हवन, अउ एती बर रास्ता बहुत खराब हवय। त संगवारी हो, तेकर सेती बाइक ह आगू चल दे हवय। त संगवारी हो, हमन डैम पहुंच गए हवन, देखथन डैम आप मन ला देखे में कइसे लगथे तेला, वीडियो में बने रहे संगवारी हो। संगवारी हो, हमन डैम पहुंच गए हवन। त संगवारी हो, थोड़ा आगे कोती चलथन, वीडियो में बने रहिहा। त संगवारी हो, हमन ले दे के बांधा पहुंच गे हन, अउ आप मन देख सकत हा हमर गांव के बांधा के नजारा ला, अउ देख सकत हा आप मन का गजब के नजारा है संगवारी हो हमर बांधा ह। त संगवारी हो, हमन बांधा आ गे हवन, अउ चलथन संगवारी हो आगे कोती जंगल झाड़ी ला आप मन ला दिखाथन। त संगवारी हो, वीडियो में लास्ट तक बने रहिहा, खूब मजा आने वाला है संगवारी हो। चलथन, जय श्री राम। ए मेर कोनो अपन चड्डी ले भुला गे हवय। हरीश, एती, एती, अपन चड्डी लेके जा यार। तुम्हारे हो, तुम लेके जाओ। तू अपन लेके जावा ना हो, पहिन ला। अरे, तुम लेके जाओ। तू लेके जावा ना अपन चड्डी ला हो, कति कति खड़े हा। नीचे ले देखा ना हो तुम्हारे। त संगवारी हो, जेकर भी चड्डी हे, वापस लेके जा संगवारी हो, ऐसे छोड़े मत करा। दिल से बुरा लगथे संगवारी हो, एकदम नवा नवा चड्डी दिखथे, मतलब दिल से बुरा लगथे संगवारी हो। अपन चड्डी लेगा यार, तुमन ऐसे मत छोड़े करा यार। भाई, मस्त ब्रांडेड चड्डी हो, गोल्ड, गोल्ड चड्डी। गोल्ड कंपनी की चड्डी है। तो संगवारी हो, जेकर भी चड्डी हे, वापस लेके जा, ऐसे छोड़े मत करा संगवारी हो, नहीं तो लेगे के मन लाग जाथे। हरीश के मन ला कहत हमें। संगवारी हो, एती बर हे नहर, आप मन देख सकत हवा, अउ एती बर हे जस्ट बांधा। त संगवारी हो, एती बर हे रास्ता। त चलन संगवारी हो, आगे आप मन ला जंगल झाड़ी ला दिखाथन। त संगवारी हो, हमन आ गे हन छावा म, अउ अभी हमन जाने वाला हन जंगल म। त संगवारी हो, वीडियो म भी बने रहिहा, अउ आप मन ला भी लेके चलथन जंगल कोती बर। देखथन संगवारी हो, का का हमन ला देखे बर मिलथे तेला। त संगवारी हो, चलथन जंगल कोती बर। चला। त चलथन संगवारी हो, वीडियो म भी बने रहिहा। त संगवारी हो, जंगल ह ओ साइड हेवय, त चलथन संगवारी हो जंगल, अउ आप मन ला भी लेके चलथन। त चलथन संगवारी हो जंगल कोती बर, एक्साइटमेंट चला यार जंगल कोती। एकदम यार, गजब के लागी भाई, एकदम फुल मतलब बहुत मजा ही चला। बहुत मजा आने वाला है संगवारी हो, वैसे तो बोलथे मन, पता नहीं का होथे तेला। त संगवारी हो, आगे तो मोला बहुत घनघोर जंगल पहाड़ दिखत हेवय। त संगवारी हो, देखथन का का हमर देखे बर मिलथे तेला। त चलथन संगवारी हो, वीडियो में अभी बने रहिहा। संगवारी हो, आप मन ला जाए में कैसे लागत हे बतावा? बहुत मजा आत हे दोस्तों, एकदम यार, फुल एक्साइटेड है यार कि कैसे जंगल है। ऐसे तो आगे हन यार कई बार, हमर गांव के जंगल है यार, हमरे गांव के जंगल है, तो फिर भी यार अंदर नहीं गए हैं ज्यादा अंदर तक। देखथन अंदर का का है। तो चलो संगवारी हो। ओ संगवारी हो, एमेर गलत सीन हो गए हे भाई। एकर आगे हमन ला जाना उचित नहीं है संगवारी हो। देखना ये होही कि आप हमन जा सकथन या नहीं। संगवारी हो, देख सकत हव, मैं जाके वीडियो बना। हो देखा संगवारी हो, खपलात खपलात हे संगवारी हो, ले दे के जात हे भाई। पेल दिस। अउ हरीश कहाँ गायब हो गए संगवारी हो? ओती बढ़ात हे एती ले। संगवारी हो, अब मोर पारी जाए के, देखथन संगवारी हो, खपला उपला झन जाबो। ओ कांटा वाटा गड़ के संगवारी हो एती बर। ओ गलत सीन हो गया, गलत जगह में कांटा गल गए। खपला गे मोर गोड़ ह। ओती बड़ा अलग सीन चलत हे संगवारी हो, लागथे कि जा सकत हन। संगवारी हो, एती बर जाना उचित नहीं। एती चलथन। संगवारी हो, एती बर तो एती ले रास्ता हेवय। तो संगवारी हो, एती ले रास्ता हेवय, हमन देख नहीं पाएन। चल, कोई बात नहीं संगवारी हो, हमन एती ले चलथन। तो संगवारी हो, देख सकथन आप मन, कतका घनघोर जंगल हवय। आप मन देख सकत हव यार, आगे काय जानवर दिखत हे, हमन पता नहीं लोमड़ी कि काय। आगे जाके ए, बकरी हो? बकरी भाई हो, बकरी है भाई, बच गे। कैसे? बकरी ला लोमड़ी कहिथे। ए, सोझे भाई, सोझे डहर। भालू यार। वाह, क्या दिख रही है। तो एती का आप मन नजारा देख सकत हा, का गजब वाला नजारा दिखत हे संगवारी हो। कैसे दिखत हे ना हरीश? बहुत बढ़िया नजारा हो, तुमन देखा तो बिल्कुल। देखा बिल्कुल नजारा हो, एतिल मत देखा संगवारी हो, एतिल मत देखा, ओतिल देखा। तो संगवारी हो, ओती बर रोशन कती चल दे। रोशन, कुछ बोलना चाहत संगवारी हो? तो संगवारी हो, रोशन कती बर चल दे। रोशन। आप मन देख सकत हा जंगल अउ हमार बांधा के का गजब के नजारा हे। मिलथन आगे जंगल में। तो संगवारी हो, एती बर हमन जंगल के थोड़ा दूर आगे हन, अउ एती बर जंगल पड़थे हमन के। तो संगवारी हो, एती ले कुछ कुछ लकड़ी उकड़ी लाते हुए। तो चलथन संगवारी हो आगे। हव, भूले आए हन गा। तो संगवारी हो, एती बर आप मन देख सकत हा का गजब के नजारा हे। अउ एती बर देख सकत हा संगवारी हो, पिकनिक स्पॉट हरे हा। तो संगवारी हो, रोशन हरीश कुछ बोलना चाहत हा ये नजारा ला ऊपर। हमर गांव के अपन पिकनिक स्पॉट ला देख ही सकत हा। अपन यहाँ आके पिकनिक भी मना सकत हा, नजारा भी बहुत बढ़िया है, जंगल में भी बहुत बढ़िया है, पानी वानी की कोई कमी नहीं है संगवारी हो। ए हरे हमर बांधा, ओ पार पहाड़, ए पार पहाड़, पूरा जंगल, ए पूरा हमर गांव के पिकनिक स्पॉट हरे, जहाँ पे हमन पिकनिक मनाए आथन, जो कि बहुत ही सुघर नजारा है संगवारी हो। त संगवारी हो, एती के आप मन नजारा देख सकत हा, का गजब के दिखत हवे संगवारी हो। कमेंट में बताहा आप मन ला नजारा कैसे लगिस तेला। अउ एती बर हे डैम, ओ ह पहाड़ हरे, अउ एती बर ही पानी, आप मन देख सकत हा संगवारी हो, का गजब के मौसम घलो करत हवे। त संगवारी हो, अभी हो सके तो हमन अउ अंदर जाए के कोशिश करबो। त चलथन संगवारी हो, वीडियो में अभी बने रहिहा। जाथन हमन अउ आगे। त रोशन भाई, कुछ और बोलना चाहत हस? संगवारी हो, हमन चलथन अपन गांव के जंगल की ओर, त चलथन आगे। हरीश, आप कुछ बोलना चाहत हो? बस यही बोलना चाहत हूँ, आप दोस्त मन वीडियो बने रहिहा, अब आगे बढ़थन। त चलथन संगवारी हो, आगे बढ़थन। त संगवारी हो, हमन जंगल के बहुत आगे आ चुके हैं संगवारी हो। एती बर आप मन देख सकत हा, जाए के रास्ता घलो नहीं दिखत है हमन ला। त संगवारी हो, मोला लगत है अब हमन आगे नहीं जा सकन, हमन ला उचित भी नहीं है जाना संगवारी हो। त संगवारी हो, 12 घलो बज गए हवय, तेकर सेती हमन व्लॉग ला यहीं समाप्त करथन संगवारी हो। कुछ बोलना चाहत हा? त राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमन ला आगे जाना उचित नहीं है, ओकरे बाद हमन निर्णय लेहन कि हमर व्लॉग ला ई करा एंड करबो कहिके। संगवारी हो, उम्मीद करत हन कि हमर ये छोटे से व्लॉग आप मन ला अच्छा लगिस होही। अगर आप मन ला हमर व्लॉग अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करे बर झन भूलाहा। तो संगवारी हो, कमेंट में बताहा कि हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस। त संगवारी हो, व्लॉग ला यहीं एंड करथन। उम्मीद करथन आप मन ला बढ़िया लागिस होही। त संगवारी हो, अगर एती जाए के रास्ता घलो मिलतिस त हमन अउ जातेन संगवारी हो। एती बर बहुत घनघोर जंगल है संगवारी हो। अब हमन बहुत आगे आ चुके हन, थक घलो गए हन संगवारी हो, खाए पिए नहीं है ना, इसने चागे रहन व्लॉग बनाए के चक्कर में। त संगवारी हो, हरीश कुछ बोलना चाहत हस? बस यही बोलना चाहत हूँ दोस्त मन, अगर वीडियो अच्छा लगे तो चैनल ला जरूर सब्सक्राइब करा, वीडियो ला शेयर करा और लाइक जरूर दबा। त संगवारी हो, उम्मीद करथन आप मन ला बढ़िया ही लागिस होही, काबर भाई इतना मेहनत करथन, ये तो हमर दूसरा व्लॉग है संगवारी हो। त उम्मीद करथन खूब प्यार दा हमन ला। त संगवारी हो, ई मेर व्लॉग ला एंड करथन, जाके खाबो पीबो यार, सुतबो, बहुत धूप में भी अउ बहुत लेट हो गई संगवारी हो, हमन खाए पिए भी नहीं हन। त संगवारी हो, उम्मीद करथन एक लाइक they दहा संगवारी हो, मतलब उम्मीद है हमन दहा। त संगवारी हो, मिलथन एक ठो नवा वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय, टाटा।